ए लिकड़ आओगी के तैयार हो के? वार होण लाग री सै। कोन्या लिकड़ै माँ, 15-20 दिन हो लिए, बेरा ना इसा बैग में के सुड़ लाग रही है, इसकी तैयारी ना पूरी होवै। सारी हाण बीच में ना बोल्या करो, डीकड़े तोड़े जाओगे। मेरी अर माँ की बात सै ना, कह दे माँ, मेरे बीच में नहीं बोल जाएगा। ये कोन्या बोलै। सुणै है के? कोन्या सुणती, तेरी सुण सुण के मैं बहरी हो ली। ए माँ, मेरे बाबू नै भी बोल लेण दिया कर को, हाँ। क्यों इसकी बोलती बंद कर राखी है बेचारे की, सब जिंदगी हो ली। भाई, या कोन्या बोलण दे। इब तो बुढ़ापा आ रह्या है ना, जवानी में ना बोलण दिया, आज कित बोलण देगी या? मन्नै बेरा बस दो ए काम है तेरे बाबू के, के तो चा अर के हुक्का। सारी उम्र होगी, दीदे फुड़वा लिए मन्नै चूल्हा में फूं फूं कर करके नै। ये गैस तो इब आई सै, अर 1 घंटा पहली चा पी थी, इब फेर चा की कहेगा। देख, शुद्ध आदमी ठहरया है, क्यों गळ में गल रही है? देख री माँ। हाँ, कसर ए कोनी भाई। चा तै बणै है इसकै तेजाब, अर हुक्के नै डॉक्टर नाट रह्या है, फेर भी धक्के तै पीवै है, करै है ना मरण के काम। अरे तो स्याणी, खांदे पींदे भी मरांगे तो मरांगे, इन डॉक्टरां नै काम के सै, यो ही सै। ओ बाबू, बाबू बोली, हाथ जुड़वा ले, पां पकड़वा ले। देख, तेरी सारी बात मान जांगा, क्यों मरण मारण का जिक्रा मत करया कर, काळजा फड़फड़ बोलण लाग जा है। तो भाई, टाइम आवैगा ना, उस टाइम ना तू हाथ अड़ा सकता, ना इसका मंगलसूत्र अड़ा सकता, खामखा के चोचले, सपदणी ही जी जागा। तो जागा जब जागा बाबू, ऊपर आळे के हाथ में है, अपणे मुंह तै क्यों कहणा? अच्छा, नू बताओ, वा छोरी कित जा रही है? आई, वा तो उसकी ताई अर कानी जा रही सै। मन्नै उस तै नू कही थी, चोटी करवा लिए मेरे तै, तेल लगवा के ना, कि अपणी गेला ले जाती मैं। ये चोटी तो मन्नै बणा दी थी उसकी, फेर वा नू बोली, मैं जाऊँ के भाभी थोड़ी सी देर। तो बेटा, बाळक ना जाया करै गेल्या जिसका ब्याह हो, तू चली जा, फेर वा बस लिकड़ जाए, लेट होवेगी सारां नै खामखा। और ठीक कह सै बेटी, इस तरह आळे कामां में वार नहीं करया करै बेटी। माँ, इसका ना किमे ध्यान रहे, हमनै कौन सा रोज ब्याह करे हैं, तू बता दे किमे। तू घणी मेर ना लिया कर इसकी, इसनै भी किमे कर लेण दिया कर। इब या सासू बण जाएगी, ताती सीळी छां म्ह कै लिकड़ेगी ना, जिद्दे बेरा पाटेगा। माँ, रहण दे, ये जिम्मेवारी सौंपण नै इब्बे। बड्डे स्याणे बैठे, हमनै क्यों टेंशन में फंसाण लाग रही है? भाई, हम ही तो बैठे हां, म्हारै जायां पाछै भी हम भी तो नू चाहवां ना, म्हारी आंखां आगै सब किमे सीख ले। इसनै भी नू बेरा पाटै, रिश्तेदारी की ढाळ चाल्या करै, की ढाळ मान सम्मान होया करै। फेर वा बात करण लाग गया ना बाबू, म्हारै जाए पाछै, जाए पाछै, खुशी का माहौल है, नू ना बोलै। तो पींढा घाल के कौन बैठा? मैं तेरे तै या चीज समझाऊं सूं, इन्नै लखण देण दे, सीखण दे, तेरी माँ कत्ता है करे जाएगी सारा। छोड़ो इस बात नै, तो वार हो सै, जाए ठा ल्या बैग बाग। बाकी पहलां तो आ तू एक बार, वो तिल देख ले, किसीक सै किसीक कोन्या। वहाँ तो देख ले स्याणी। हाँ। एक बात तो सै। के? बाबू नै माँ की मेर तो आवै है। तो आपनै नहीं आती मेरी मेर, बाबू नै भी आवेगी। रहण दे, कर ले तैयारी, तू क्यों वार करण लाग रही है? आजा माँ। क्यों भाई, मेर भी ना आवै, ब्याह के ले रह्या हूँ मैं, कोई बता छोरी नै बुला लो। और के, बुला ले भाई रे। खेत में भी जाणा था। खेत में तो मैं चल्या जाऊंगा, तू बैठाइए किमे सामान सुमान अच्छी दाम दिवा दिवू के सारी चीज, और जित भेज के यार पैसे दे दिए बड़े ठीक ठाक से। ठीक ठाक नै बाबू, सब किमे इसे का ना लेण देण या करण लाग रही। भाई। पाणी का उसरा अगले बार नहीं आवैगा। करे। बता दिए, नहर जाण आळी है। अच्छा तो जा सूं, तू ये करवा दिए, वा कसी किधर आया? मैं एक वो छोरी नै रुक्का मार ल्याऊं। हाँ, वा भी जब भाज जाए चिड़िया ही। काकी, खूब सुथरी ढाळ देख ले। सूट तो सारे बढ़िया कर राखे हैं। ना, अच्छे दे राखे हैं सूट तो। पुष्पा, सूट तो सारे बढ़िया हैं। फिर देऊं क्यों ना गी, हैं? करया किसनै सारा? अच्छा। पुष्पा नै। अच्छा, पुष्पा नै करया। हाँ, अर तन्नै बेरा है, बहू की बाण की छोरी का ब्याह सै, और कौन करेगा? उन पै तो मैं जोर पड़ण ना दूं। और के करया नू भी बता दे इन्नै, बेरा पाटना चाहिए। हाँ चाची, मन्नै तो उड़े की उड़े सिलाई मशीन और वॉशिंग मशीन दोनों भिजवा दी। अर मन्नै कर दिया एसी, अर थमनै तो ऊं भी बेरा है अक यो तो इसकी बाण की छोरी का ब्याह सै, अर गाम में भी किसी छोरी का ब्याह हो, मैं कितना करया करूं, सारे गाम राम नै बेरा सै। सही है पुष्पा, कर दियो तो, ये तो कन्या का ब्याह था, धर्म का काम हो, कर दियो तो अच्छी बात है। ए पुष्पा, टूम टाम भी दिए? और के चाची, टूमां की तो देख हो सै, क्यों माँ? और तीन तो सोने की कर दी और दो चांदी की कर दी, राजी हो रहे सैं कती। काजल आण लाग रही है, अर थम जाके ना अड्डा पे अर उसनै बेबे नै लियाओ। हाँ बेटा, तू नू कर रोटी खा ले, इब तेरी काकी ताइयां नै लेके ना अर उसनै ले आवांगे। तू किसी बात करण लाग रही माँ? इब काजल आ जाए थोड़ी देर पाछे, उसके गेली बैठ के खाऊंगा रोटी मैं। तो थम किब धूप में खड़े रहोगे? चालो भीतर। जा, घाल दे इसके टिकड़े, खावैगा बाण गेल्यां ए पलोथणे। इस छोरी का तो माँ न्यारा ही छापा पड़ रहा है, कत्ती बेशरम सै, फेर आगी देख ले मुंह ठा के ना। अर मन्नै फोन पै सुथरी ढाळ समझाई थी। मखा जो तेरा सोण शास्त्र होवै, दो चार तिल पहुंचा दूंगी, पर ना, या तो बेली ही नोत कै जागी आड़ै। लेण की भूखी सै या, ठीक। अर तन्नै तो या इब्बे झेलनी शुरू करी है। मन्नै देख, 20 साल हो लिए ना झेलते, छाती में राध गेर राखी सै इसनै। झेलूं मैं भी ना माँ, तेरे बेटे नै तो आपे सुआ दूंगी मैं, नींद की गोली दे के ना, फटकण भी कोनी दूं घर तै बाहर। अब उसका जाब्ता तू ए कर ले, के करणा अर के नी। जाब्ता के करणा है, फोन कर लूंगी बंद, खड़ी रहेगी अड्डे पै, अर कोडा ने ती खड़ी रहेगी, थोबड़ा ठा कै ना उल्टा अपणे घर नै हो लेगी। ठीक सै माँ, जद्दे कह्या करै सारे गाम और गली के, पुष्पा में दिमाग सै। अच्छा, पुष्पा नै तो तू हल्के में लेगी, तन्नै बेरा ना गाम गुआंढ में क्यूकर रुक्का पड़ रह्या है मेरा। नू तो पड़ रह्या है अक तेज घणी सै या। समझ गई माँ मैं, बस इब काजल का पैर इस घर में नहीं टिकणा चाहिए। मेरे रहते रहते तो यो काम होवै कोन्या। अर वा के सोचै है, अक बात हम भरांगे, मतलब कोन्या बणता। मैं फोन नै बंद करूँ हूँ अर तू राहुल नै सुआ दे ना, वो बाट देखता होगा। ठीक। रोटी खुआ दियो पहले। हाँ, खवा दे, मिला के दे दिए किमे, ना सोवै तो। ठीक सै। दे, जाणू हूँ मैं दोनों भाण भाइयां का प्यार। आ गई है काजल? चाची, राम राम। राम राम, और ठीक है? मैं तो ठीक हूँ काकी, तू बता, कित हांडै है गर्मी में? पहले तो जा रही जीजी थारै, अर इब प्लाट में जा रही हूँ भैंसां नै बांधण। अच्छा, घर तै आए हो के? हाँ। फेर मेरी माँ और भाभी घरां ना थी? घर ही थी वो तो, घणे सूट दिखा रखे, खटोला पे घणे बिछा रखे हैं। अच्छा, यो तो मन्नै बेरा था पहला ही। मुंह पे चाहे कितनी अकड़ भी हो, पाछे तै तो सारी तैयारी करी पावैगी। ठीक सै काकी, जाऊँ हूँ। चोखा, जाती वार होगी उननै, जाती ना आई होंगी। मेरे ती तैयारी जो करण लाग रही है। मेरी भाभी बहुत अच्छी है, भगवान इसे इसे घर के सब नै देवै, तो खुश हो जाएंगी मन्नै देख के। भाभी, माए। कौन सै? मैं हूँ काजल। हम ना जाणते किसी काजल नै। किसी बात करण लाग रही है भाभी? एक ए तो काजल है थारै, तेरी नणंद सूं मैं, खोल दे किवाड़। माँ, भाभी राम राम। के लेण आई है? आई राम राम आली। ए भाभी, नू क्यां तै बोलण लाग रही है? भेली लेके आई हूँ मैं। किसनै मंगवाई थी भेली? अर लेके किस मुंह तै आगी तू? मुंह तै के मतलब हो था माँ, मेरा घर सै अर तेरी द्योती का ब्याह है, भूलगी के? ले भाभी, संभाल। मेरे कहनी ना कर दिए, ना तो बगा के मारूंगी इसनै। मेरा भाई कित सै? भाई! किधर रहता है? आई भाई आली, अपणे बाप नै खागी, पैदा होते अपणी माँ नै खागी, इब हमनै खागी के? मनहूस किते की, चली जा आड़ै तै। लिकड़ जा, के मुंह बणा रही है? ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा कोई जा रहा, कोई योगी कोई भोगी बन अपना कर्म निभा रहा। नासवान संसार यो अर्जुन। खेत के पड़ोसी न्यू काल करें, ले जाएंगे। दे मसाला में इसी तिसी और कर दी कसी। अरे कम से कम साफ करके दे जाओ। अरे कितनी सुंदर चढ़ा दी। तेरी का। आज होगी भाई, उड़ दे लाग्या कस्सी लेके ना। अर देख, के सुथरी कर राखी है। खेत की कस्सी है या, चलेगी के न्यू, बूठी हो रही है। चलाणी पड़ेगी माँ, और के करूँ? मांग ले जा हैं। बीस बकाली मारे ने समट समट में मत लड़ाइयो, मत करियो, बिरान माटी वो काम करे। कल परसों मेरा बाबू साफ करवा रहा था, ये मन्ने करनी पड़ रही है। और को हमने टेम ना लगे तो तन्ने नहीं करनी पड़ेगी। देख कितनी हाँ, यो काम है, इबका मांगण आण दे, जमा नहीं दूं मैं। रहण दे, परमात्मा भी तू बड़ा है, हम तो नाट जावां। ए ले जाओ, कुछ ना हुंदा। फिर न्यू तो होड़ी चीज में सीर होया करे सै। फिर इसका मतलब यो थोड़ी सै अक मांग लेगे, समार के तो चीज देणी चाहिए, सारी कस्सी जरगी। ए रहण दे री माँ, तेरे तो ये ज्ञान ने खत्म ना होए। खेत में जाके आऊँ मैं। किमे खाया सै कोन्या, खेत में जाके आऊँ हूँ? कुछ ना है खाणा खूणा, मैं फिर खा लूँगा। अरे बैठ, ले आऊँ सूं मैं किमे खाण, न्यू ही चाल पड़ेगा। आधा घंटा पहले जाणा पड़ेगा, पाछे नाली ती चक्कर मार के आणा पड़े है, बिल बिल मूंदणे पड़े हैं। 5 मिनट में किमे ना बिगड़ा, ठीक सै? अर सब क्यां का पेट में पावां, कस्सी न्यूए ना चाले। बैठ अड़ै, ले आऊं मैं खाण ने। जा हालगा तो बता दूंगी, मेरे तो बुरी ना तेरे तो स्यामी भी आदमी खांदा रहे ना, तू फिर भी मेरे खातर ले आओगी, और खा, और खा। अरे, रोटी तो बनाई ना थी, चावल हैं थोड़े से, ये खा जा, इतने रोटी बन जाएंगी, फिर रोटी लेके खेत में आ जाएंगे। मैं खा लूंगा, ले दे दे। मैं खुआण लाग रही रे। तू कितना बड्डा हो जा चाहे, मेरा आगे तो बालक ए रहोगा। बेरा मन्ने इस बात का। और सारी यानी नाज का ले मत दे दे। तावळ में कति तावळा तावळा खाओगा, आलस जाएंगे किते। काम करणा जरूरी है माँ, अरे इब तो किमे घणा करणा पड़ेगा। क्या तो बेटा? जब आज मन्ने बतानी पड़ेगी। इस बात का मन्ने तो बेरा सै, फिर इब्बे हम भी बैठे सां। ना माँ, जिम्मेवारी घणी हो जाए। देखूं ना मैं लोगां ने, कदे कित्ते गूठा लाणा पड़े है, कदे किमे रह गया। ब्याह होणा न्यू ना होंदा माँ, बहुत घणी बड्डी जिम्मेवारी है। और वो धान ला राखे ने, वो मंडी में जाओगे किमे पीसे आओगे, जब बस सुथरा लगेगा। कोई बात ना बेटा, सारे काम सुथरे होंगे, तू चिंता मत कर। लाख आला आदमी ने चिंता करनी पड़े माँ, जिसके शर्म ना लिहाज ना किमे लेणा ना देणा, वो आदमी फ्री रहा करे। तो तू घणा घंटी मत कर, देख तेरा मुंह बना लिया इबे। अरे, दो मुंह चावल थे, ये भी छोड़ गया, बता। आके खा लूंगा। हाँ, आके तो किसा खागा, मन्ने बेरा ए सै, इतनी गर्मी पड़े है, पाछे कह दिए भूख मर गई मेरी तो। दिव्या, के बात? काजल कोन दिखी, कित जा रही सै वा? वा जित आई थी, उड़े ही चली गई। कहणा के चाहो तू? श्याणा, आड़े वा भात नोतण कोनी आई थी, अपणी जात लेण आई थी। तेरा दिमाग तो ठीक सै, के बोलण लाग रही है तू? मैं ठीक बोलण लाग रही हूँ। हुड़ बड़ा फर्रा लिख के ल्याई थी वा। 11 सोने की टूम होणी चाहिए, 51 तिल मेरी, 51 मेरी बेटी की, सारी भाण बेटियां की। मैं न्यू कहूँ दिव्या, ठीक रह जा, ये फालतू की बात ना करे मेरे आगे। फालतू की बात? अरे फालतू की बात तो उसने करी, जब मन्ने उसते नू कही ना, इतना ब्योंत कोन्या तेरे भाई का, कड़े ते करेगा। बेरा के बोली, जे अपने आप ने बेच द्यो अर मेरे पाटड़े पे आओ ना, तो कम से कम 10 लाख रुपया का भात भरियो, ना तो आण की टाल कर दियो। यार, इसा तो कोनी कर सकती वा, जड़े थी मन्ने अंदाजा सै। जरूरी कोनी श्याणा, थारे सारे अंदाजे सही हो। सोच के तो मैं भी बैठी थी, मेरी नणद आओगी, गले मिलेगी, ब्याह की किसी तैयारी चाल रही है, बोलांगे, बतलावांगे, पर उसकी तो मांगे पूरी ना हुई। गिणवाण लागी मन्ने के चाहिए के ना। मेरे सारे अरमान धरे के धरे रह गए। मैं उसके मुंह कानी मुंह पाड़ी गई। मैं कहा, एक बार वा नू बोल दे मेरे ते, भाभी तू ठीक सै, मेरा भाई ठीक सै, पर ना। पर उसने मेरे ते नू कही कि भाई ने कह दिए, जे अपना शरीर बेच के आओ, पर मेरी थाली में 11 लाख रुपये जरूर धर के आओगा। कोई बात ना, जितनी उसकी सोच थी ना, उसने बरत ली। अरे उसने एक बार भी कोनी सोची अक मेरे भाई का ब्योंत के सै। जितनी डिमांड थी, एक मिनट में बक कै चली गई अक यो चाहिए, यो चाहिए। कोई बात कोनी, जो भी उसने मांग करी है ना, मैं उसकी सारी मांग पूरी करूंगा, लेकिन उसके बाद उसके गैली मैं कोई रिश्ता कोनी राखणा चाहता। बस म्हारा दोनों भाण भाइयां का उरै ती प्यार था। राहुल, राहुल रे। कौन है रे? अरे भीतर क्यां ती बड़न लाग रहा तू, हैं? कौन है राहुल? तन्ने के काम है रे? काम तो राहुल तै था। फिर इब आड़ै कोनी, बता दिया, बाहर भेज रख्या किसे काम तै। यो रास्ता पड़्या, अर तू भी जाता रह आड़े तै। तो ताती क्यों हो री ताई, चल्या जाऊंगा मैं, आ जाण दे उसनै। अरे मैं नाटण लाग री, मेरा छोरा सै, अरे मन्नै सारा बेरा है, वो तेरे गैल रह कै बिगड़ै है, ठीक? ये मेरे छोरे नै ढंग तै रह लेण दे, अर लिकड़ आड़े तै। मेरी गेल रह कै ना थोड़ा सुधर्या है, नहीं थारे जिसे संस्कार हैं तेरे घर के, बुरा हाल है उसका, समझ गई? के सिखावै था मुझते? इब घणा नहीं बोल गया तू, हैं? मैं जाणू हूँ तू की का है। तेरी माँ नै ना उन खुड्डां पे जो रोले रोप रखे थे, वे खुड म्हारे थे अर लेकर रही ना। म्हारा घर फिर भी ठीक पा जाएगा थारे तै। ये नाश हो रहा ढूंढ का, हैं? शर्म कोनी आंदी? वा छोरी काढ दी तन्नै धक्के मार के बाहर नै, भात भरण की मारी, बेशर्माई खिंडा राखी। तू जा है के छितकै जागा, हैं? अर मेरी छोरी, मैं उन्नै घरां बाड़ूं, उसकै धक्के देऊं, उनका भात भरूं, ना भरूं, तू कौण होवै है बीच में बड़न आळा? अर तन्नै इतनी आच्छी लागै है, तो भर दे जाकै भात। फिर जरूरी गाम के साहूकार बनना, जामण टाळ कर दिया करो। खामखा में और दे ज्ञान। बेरा थारी इज्जत किसी है गाम में, ठीक है? म्हारी तो कोनी, लेकिन थारे तै तो अच्छी। डूब जाओ, मर जा तुम। हाँ, तू क्यों ना मर जाता? बुरी शक्ल का, इसी तेरी माँ रांड, इसा ए तू, हरामजादा। काजल। हाँ माँ। उरे नै। के बात बेटा, जब तै तू घर तै आई है, गुमसुम सी रहवै है, कोई बात सै के? ना ना, इसी तो कोई बात कोन्या माँ, बस जी सा घबरावै है। जब जब या बात याद आवै है ना, अक रीत के ब्याह के दिन नेड़ै आण लाग रहे हैं, मैं सोचूं वा क्यूकर करेगी सारा काम, क्यूकर संभालेगी अपने घर नै। इब तो वा खुद ए बालक है। तू भी कती बावली होगी। एक बात बता, बेटी तो पराया धन हो है, आज ना तो काल सासरे तो जाणा ही है। अर तू भी तो आई जब छोटी थी, सारा काम सीख गई ना, तो बेटा वा भी सीख जाएगी अलग अलग। माँ, बेरा तो सारा है, पर यो भीतरला तो ना मानता। जी ना करता उसनै अपणे तै दूर भेजण का। माड़ा मन ना कर बेटी, अर न्यू कहा करै, सासरे जाके ना बेटी आपै स्याणी हो जाया करै, समझाण की जरूरत ना पड़्या करै। अर डासर सै, सीख जाएगी धीरे धीरे सारा काम। इतनी सोच मत करै। अर जब तू ही न्यू करेगी तो सोच, घर क्यां का के होगा, सारयां का। अर छोरी कै आगै तो माड़ा मन कती भी ना करिए बेटा। ना। बजर की बण जा। जब ए तो भेज राखी है उसके बुआ कै, मेरे पे तो वा फेस भी ना हो रही इब। उसका मुंह देखूं ना, जब ए कालजा पाट पाट कै आवै है। मखा थोड़े दिन बाद चली जागी। ए ले, पहला हॉस्टल में रही, फिर अपने बुआ कै चली गई। अर ब्याहली चली जागी, अपना तो घर सुन्ना का सुन्ना ही रह गया। ना तो, अर न्यू बता, ब्याह ही करांगे उसका। आंदी जांदी तो आड़ै रहेगी। हाँ। फिर इतना माड़ा मन ना करै तू, ठीक सै? उसनै विदा भी करनी है, तो न्यू रोई गई तो मुश्किल हो जाएगी अर बीमार हो जाएगी। अर तू न्यू करै, सुखी कानी भी देख ली, वो भी देख क्यूकर हो रहा है, सारी हाण न्यूए उदास सा रहण लाग्या वो भी। कर दी माँ रोटी मैंने उनकी तैयार। न्यूए सोचूं थी, मखा कुछ नहीं खा के गया होगा, ले जाऊं। सुखी तो दो मुंह चावल चावल खा के गया है, अर तेरा बाबू चा चा पी के जा रहा है, भूखे मरदे होंगे। ले जा तावली सी, बाट देखदे होंगे रोटियां की। ठीक सै माँ, आऊं मैं। इनकी देंगी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी, बूझ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी, बूझ के न देख लियो, बतावे उम्र भी ओहो, गलते खुल गया यो तो। श्याणा, आ जाओ, रोटी खा लो। आया। आ जाओ ने, सवेरे के भूखे लाग रे। राम जी। बाबू, आजा, रोटी आगी। घाम घणा। सुना दे प्रेम को, और क्या? धोरे है बापू, कई कोस दूर कोन्या। सब दिन का बाबू मेरे धोरे ना। ले, बुला ले बाबू ने, सीळी होगी रोटी कती। दो घड़ी बतला भी लिया कर माणस गेल्यां। रोटी, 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 रोटी। काम तै फुर्सत मिले जबे तो। बैठ जा, तेरे तो नुआ चढ़ रहा है सारिया। बोल मार लो। अरे रे, कति लुगाई कोना तू तो के। आ जा रे बाबू, खा ले रोटी, थाली लेकर या पहुंच जाएगी, उल्टी हांडे जाइए, पेट पकड़े सांस थी फिर। के बात बेटा, ये रोटी उल्टी ले जाण खातर ले आई थी के उरे? तो बाबू, या जी ना रही है। भाई, तन्नै नू बेरा सै, घर नै कितना काम हो जाए है, बाळकां तै बकवास करण की जरूरत ना सै। आया लेना मानना सै तो। हाँ बेटा, आज तो किमें घणी वार नहीं कर दी है। ऊपर ही बैठ जाते बाबू। ए बेटा, ये धरती माता तै बड़ा के है, आराम तै टूक खा ले इस पर बैठ के। आज सिलेंडर खत्म हो गया था, फिर चूल्हा बाळण लागी। चूल्हा बाळ्या तो लाकड़ी ना सूखी पाई, तो वार लागी। हम जाते के मना कंधे, पहले हाली चौमदार लिया दे मर मर के साथी। ओ थाम ले तेरी झाल नै, जिस दिन चार टूक पोगा ना, ये दीदे बाहर ना आओगे। हो रे हरा जी। बाबू क्यों सीरियस होया करे? ये मजाक भी नहीं कर सकता क्या मैं? शाना, एक बार ये खाट ठा दो ना, ये बर्तन धर लूंगी, जगह ना रह रही। हाँ बेटा। हाँ बाबू। जब बुरा ना माने तो एक बात पूछ ल्यूं? हाँ हाँ, पूछो ना बाबू, या भी कोई कहण की बात सै। हाँ बेटा, मन्नै इसा क्यों लाग्गै है अक तेरी माँ नै तेरी बहेली स्वीकार ना करी? हाँ। कित करै थी वा? वा सौतेली होगी। अर हमनै तो माँ इसी इसी देखी है, जो सागी माँ हो, वा बहेली ना धरवांदी आज ताईं। अर बेटा, तू ना बतावै तो हमनै के बेरा ना लाग्गै। ये बाल उआं धोले ना हो रे। आदमी की शिकल देख कर नू बता दूं अक इसका के मरज सै। तू क्यों चिंता करे? म्हारे धरती में हाथ कोनी टिक रे। उनके भात के भी सर मेरी पोती कोनी। दाऊ ठाट बाट तै ब्याह करूंगा। बस कितना? अपनी कमाई तो करांगे, 2 किल्ले और फालतू बो ल्यांगे। सनी, इतनी बड़ी बात और तू मैं मैं घुटन लाग रही है। ये बात लकोण की ना होया करती। बाकी मेरे नहीं जचे थी, अब तू मेरे तै किमें लकोवै है। इसमें लकोण की कौन सी बात सै? मन्नै नू लाग्या खामखाई आड़ै भी बेइज्जती होवेगी मेरी, उड़ै तो हुई है, तो मन की मन में राख ल्यूं ये बात, ब्याह आले दिन देख ल्यूंगी, जो ऊपर आला करेगा वो हो जाएगा। ठीक है, छोड़ दे सकूँ मैं ऊपर आला भी। बाकी तन्ने या बात ना सोची कि म्हारे ऊपर के बीतेगी। मेरा घर ना यो, मेरे तै पहले तेरा घर है। सारे फैसले लेण आली तू, करण धरण आली तू। हमने किमे गलत करया के तेरी गेला? किसी बात करण लाग रहे हो? मन्ने कद सी कह दी थमने मेरे गेला कुछ गलत करया है? डट्या कर रे, जै इसा ए हो ना, तो पहले पूछ लिया अक बहू के तकलीफ के सै, क्यों या आंसू बहाण लाग रही सै? तन्नू बेरा है, जिस दिन तै या आई सै ना, उसे दिन के इसके आंसू कोन थम रहे। अर तू नू कह सै अक मेरे तै बात लकोई सै। अर बेटा, तू बता मन्ने, तेरे ब्याह ने 20 साल हो लिए, तन्ने कोई उरे तकलीफ होई है, कोई दुख मिल्या हो? अर जिस टाइम तन्ने ब्याह के ल्याया ना, मैं अपने घर ने बहू नहीं, बेटी बना के ल्याया था। जिस दिन बरात लेके गया, उस दिन गाम राम ने मेरे तै सारी बता दी थी अक तेरी माँ सौतेली है अर किसी है। उसे दिन मन्ने सोच ली थी अक मेरे दो बेटी नहीं, तीन बेटी सैं। मैं उनके भरोसे कोन्या बेटा। बस बाबू, एक या ए बात है जो मेरे मन ने डाट रही है। मन्ने मेरे बाबू की याद कोनी आंदी। मैं तो छोटी सी थी जब अपनी माँ खो दी थी, अर जब जाण पिछाणन लागी सबने, इतने बाबू छोड़ के चला गया। घर में तो इसी ए रही हूँ, रिश्तेदारियां में धक्के खाए हैं मन्ने, पर इब इसा कोना लागता अक मैं किसे गैर के घर में हूँ। इब तो मन्ने सारे अपने लागे हैं। हे बावली बेटी, पहले तो रोना बंद कर, अर ये रोटी घाल दे, ना दे बैठा भूखा, बाट ना देखेगा, आप घाल के खाण लाग जाएगा। अर वो कहा करें, जब तक बाप जिंदा हो ना, तो बेटी ने किसी बात की चिंता नहीं होनी चाहिए, अर ना क्यां चीज तै घबराना चाहिए। ले घाल ले रोटी। पुराने जमाने की फिल्म बना दी बाबू तुमने तो। अरे क्यों घबरावे, सब किमे सही है। वो अमिताभ बच्चन कह रहे ना, बड़े बड़े शहरों में छोटी छोटी बातें होती रहती हैं। ले गंठा दे। सुनो के, ले पायल के हुक ने टाइट करियो। के बात होगी? आपकी आंख्यां में आंसू? रोऊं ना तो और के करूं, तन्ने बेरा कोनी। अरे आज मेरी भाणजी का ब्याह है, अर तन्ने इस बात का ए बेरा है अक उसके ब्याह खातर मन्ने कितने सपने सजा राखे थे। खुशी मन्ने भी है ब्याह की, पर लालची है वा, बुलाणा कोनी चाहंदी आपां ने। हाँ, तू सही कहण लाग रही है। अर मन्ने भी उसतै या उम्मीद ना थी अक वा मेरे गैल यो करेगी। दिव्या! के बात होगी? अरे सुना बता तू। मारो क्यां खातर हो? तन्ने मेरे तै इतनी बड़ी झूठ बोली, हैं? झूठ तो झूठ होवे, कौन सी छोटी बड़ी, बोल। बुलवान तने फालतू। अपने घर ने काजल लाई और थमने धक्के मार के काढ दी वा। मेरी कोई गलती कोनी श्याणा, यो सारा करया धरया माँ का सै। अच्छा, जो तू उसकी बुराई करया करती, वा भी माँ ने कही थी के अक तू उसकी बुराई कर? हाँ, माँ ने कही थी मेरे तै। और फिर थम क्यां खातर उस बात का मलाल करण लाग रहे हो? सौतेली है वा, आग लागण दो उसके, काल पड़ती है वा तो। हाँ? के बोल रही तू? तन्ने इस बात का बेरा है? सागी भाण सै मेरी वा, समझ गई? काट के दाब दूंगा। या बात ही तो कह दी है। अरे, क्यां ती मारण लाग रहा बहू के, हैं? क्यां ती हाथ ठाण लाग रहा तू, तेरे शर्म ना आती के? खबरदार है माँ, मन्ने तेरे तै माँ कह राखी है, तो बस इसे रिश्ता तक सीमित रह जाइए, ना तो यो आज हाथ रुकता कोनी। तो ठा दे, अर तू के सोचे है? तू मेरे ऊपर हाथ ठाओगा अर मैं तेरी मार सह लूंगी? एक बात है ना, तू कान खोल के सुन, मन्ने ना तम पाले क्यां ती हो, तन्ने नू बेरा है, फिर भी थम मन्ने अपना करके पाले। सौतेले थे थम, सौतेले। थमने बेरा क्यों? सिर्फ और सिर्फ प्रॉपर्टी के लिए। प्रॉपर्टी खातर? मतलब माँ? मतलब के? सारी प्रॉपर्टी इसके बाप ने इनके नाम कर रखी है। प्रॉपर्टी खातर? हाँ, हाँ, प्रॉपर्टी खातर। अर जिस दिन भी तू या प्रॉपर्टी मेरे नाम करा देगा ना, उस दिन यो सारा खेल खत्म कर दूंगी। फिर तो या बात मन में ले जा। बेटे, तेरे बाप कै ब्याही आ री थी, ठीक? अर प्रॉपर्टी का मन्नै मान लिया आधा हक तेरा सै, पर आधा हक उसमें मेरा भी सै, तो वा तो मैं लेके ही मानूंगी, छोड़ूं कोन्या किसे भी कीमत पे। आधी प्रॉपर्टी तो मेरे हक में कोनी। तेरे हक में भी कोनी? हाँ, जिस प्रॉपर्टी नै तू आधी मेरे नाम बतावै सै ना, वा मेरे ही नाम कोनी, तो कित तै ले लेगी? तू के कहण लाग रहा है? मेरे तो तेरी बात समझ में ना आई। तेरे क्यां नै समझ में आवै थी? जिस प्रॉपर्टी खातर तन्नै अपनी सारी जवानी, अपनी सारी उम्र गवा दी ना, तन्नै उस्से कै लात मार दी। के मतलब? तू के कहणा चाहवै है? मतलब यो, इब तू आड़ै तै लिकड़ जा, बहुत हो लिए तेरे ड्रामे। आड़ै तै ना जावै मेरी जुत्ती भी, जब ताईं आड़ै की सारी प्रॉपर्टी मेरे भाई भतीजां के नाम ना करा लूंगी ना, मैं आड़ै तै ना जाऊं। या जितनी प्रॉपर्टी सै ना, सारी काजल कै नाम सै। समझ गई तू? लिकड़ आड़ै तै। मैं कित जाऊंगी? मैं आड़ै किते जा, उन्ने भाई भतीजां कै जा, जिनकै तू म्हारी प्रॉपर्टी नाम करवाणा चाहवै थी। मैं ना जाऊंगी किते भी। आड़ै तो तन्नै किम्मे कोनी मिलै। अगर मिलेगा ना, तो सिर्फ धक्के। ना, मैं अर तू के देखण लाग रही है? तू भी जा। ना श्याणा। हाँ, ए काजल। हाँ। बेटा, इनमें पर्ची तो कोनी घाली नाम की। हे माँ, भूल गई। अरे दिखदा कोनी के, अक कती आंधे हो गे? पर्दे गेल नाड़ ना तुड़वा लियो तम आड़ै कदे, तम और सिर और जाओ यार। भाई, गलती होगी, आगे तै ना हो इसा। अरे चाल ठा ले, क्यूं खामखा आलसता चालै सै? कोई फह पड़्या, अपणा ब्याह बिगड़ेगा, इनका के बिगड़ै सै? देख, गिल्ले कैंपर ठाए ल्याया बाबू, रहण दिया करे। तो और भाई, यार जी मोडा होगा उरे काम करण, काम तो आपां नै करणा है। हम कर लेंगे, खामखा किमे डिग गया नी किड़का, फिर हांडो ए मालिश करवा। भाई, यो करवा के वो बाटी का भी संभालणी सै, उठै माणस बाट देखते पावैंगे। ठीक है। श्याणी, मेरे कुर्ते पजामे काढ दिए और वो जूती जाती भी देख लिए। भाई, मैं उठै रह जांगा अर मेरे लत्ते गेल्यां ठा लियो थम। आ जा आगै नै, आ जा। चाबी तो ठा ल्याऊं एक बार। बेरा ना भाई, बखत पै कुतिया घाई हो सै, किमे चीज टाइम पै नहीं पावै। चल, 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 चल बाबू, चल। माँ, सब कुछ इतना बढ़िया होण लाग रहा है, पर मेरे भीतर घबराहट सी हो रही है। घबराहट सी? क्यां तै? के बात होगी बेटा? रीत का मामा नू कह्या करता, देखिए बेबे, तन्नै तो रीत के ब्याह में कुर्सी पर राणियां की तरियां बिठा कर रखूंगा, अर मैं नू चुटकी बजा के सारा काम कर दूंगा। अर देख, आज इस घर में सारे हैं, बस वो ही नहीं दिख रहा। बेटी, माड़ा मन नहीं करया करै, जो भगवान नै लिख राख्या ना, वो ही होणा है, उस तै ऊपर नीचे कुछ नहीं होणा। बात तो तेरी सारी ठीक है माँ, पर मेरा जी बेरा के कहवै है, इब आके बोलेगा, रीते, देख तेरे खातर के ल्याया। पर मन्नै इसी कोई आवाज सुणती ए कोन्या, मैं क्यूकर मेरा कालजा डाटूं? मन्नै तेरे तै पहले ही कही थी, छोरी जाम राखी, कालजा ढेठा तो करणा पड़ेगा। कितना कालजा ढेठा करूं माँ, मेरै कांपणी चढ़ती आवै है, मेरी तो सारे गाम राम में बेइज्जती हो जागी। काजल, के बात? मैं मर गया जो तेरी बेइज्जती हो जाएगी? बस, चुप हो जा बेबे। लेट आया मैं, इस गलती खातर माफ कर दिए। ना भाई, थम आ गए ना, मेरे खातर तो या ए शान की बात सै। इब मैं कित फूली समाऊं थी, माँ मेरा भाई आ गया। बस, तू चुप तो हो जा इब, रोण क्यां तै लाग रही बावली? पर मन्नै नू बता, यो होया क्यूकर? ठीक सै, गेट बंद कर ले भीतर तै यो। रे राहुल, ब्याह में नहीं गया तू? किसका ब्याह में जाऊं सुनील? किसी बात करे यार, अपने भाणजी का ब्याह है। इस बात का तो मन्ने ही बेरा है अक भाणजी का ब्याह है। अरे फिर तन्ने न्यू बेरा है ना, काजल किसी सै? भाई, काजल आपकी जगह पर ठीक सै, जो भी कर रहे हैं तेरे घर के, समझ गया? के बोलण लाग रहा सुनील? थोड़ी बहुत सोच समझ है, कोनी समझता तू? सोच समझ के बोलण लाग रहा हूँ मैं। तन्ने बेरा है कोनी सारी बातां का? तेरी माँ ने काढी थी वा धक्के मार के बाहर ने। माँ ने काढी थी? मतलब? हाँ, भेली लेके आई थी और तेरी माँ ने के करया, गली में बगा के मारी, सारा गाम देखा था। अच्छा रे, फिर मेरे आगे तो किसी ने जिक्र ना करया। तन्ने बेरा कोनी गाँव राम कितना गंदा है, और मान ले कोई बता भी दे, तेरी माँ छोड़ देगी उसने? ठीक सै सुनील भाई। बेबे, शुक्र हो था किन्नू का छोरा का, जो उसने मेरे तै सारी बात बताई। अपनी माँ मरी ने जब एक बात कह के गई थी, भगवान कदे भी अच्छे गेला गलत नहीं कर सकता। अर देख, चलो भाई भीतर। बस इब रो ना। आ जाओ। बेबे, कोई बात कोनी, जो म्हारे तै गलती हुई है ना। पर मैं कौन सा भात न्योंद कै आई थी माँ? तो फिर क्या हो गया? हे रे देखूं बाट पाटड़े पे मेरे, भात भरण कुण आवेगा। मैं रो रो पागल हो जांगी, मेरी कौन राम राम जी। भाई आ रहा है मेरा। भाई? कौन सा भाई? अर किसा भाई? जो अपनी बाहण ने भूल गया, जो भूल गया कि आज उसकी भाणजी का ब्याह है, के मुँह लेकर आया? अर काजल, मेरी बात सुन ले, आज मेरी छोरी का ब्याह है, बस मन्ने राजी खुशी उसने विदा कर लेण दे, मेरा दिमाग खराब मत करे। जो आप सोच रहे हो वो कोनी आया, मेरा भाई आया है। भूल जाओ सारी बात। अर आज तो तुम वो जीजा साला हो जो मैं ब्याह ली आई थी ना, उस टाइम पे थे।